अगर आप भी चाहते हैं कि PWB इंटरटेनमेंट की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो रेड कलर बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। ऊपर झापर तोरा से तो सारा भइल बा, ऊपर झापर तोरा से तो सारा भइल बा। आओ ना गोरकी हमर खाड़ा भइल बा, आओ ना गोरकी हमर खाड़ा भइल बा। ऊपर झापर तोरा से तो सारा भइल बा, ऊपर झापर तोरा से तो सारा भइल बा। आओ ना गोरकी हमर खाड़ा भइल बा, आओ ना गोरकी हमर खाड़ा भइल बा। काहेला हमारा से बारे बेरात रे, कहियो अकेला नहीं बारे धरात रे। काहेला हमारा से बारे बेरात रे, कहियो अकेला नहीं बारे धरात रे। दिल से कवन के पूरा नहानी, एकरे फेरा में रोजे हम रहतानी, एकरे फेरा में रोजे हम रहतानी। गरम ना तो गरम हमर खाड़ा भइल बा, गरम ना तो गरम हमर खाड़ा भइल बा। आओ ना गोरकी हमर खाड़ा भइल बा, आओ ना गोरकी हमर खाड़ा भइल बा। आओ ना रे श्रावाना के एक बेर चिखाव, बानी पगलाइल हम असरा पुराव। ऋतु श्रावाना के एक बेर चिखाव, बानी पगलाइल हम असरा पुराव। दिल से कवन के पूरा नहानी, एकरे फेरा में रोजे हम रहतानी, एकरे फेरा में रोजे हम रहतानी। गरम ना तो गरम हमर खाड़ा भइल बा, गरम ना तो गरम हमर खाड़ा भइल बा। आओ ना गोरकी हमर खाड़ा भइल बा, आओ ना गोरकी हमर खाड़ा भइल बा। ऊपर झापर तोरा से तो सारा भइल बा, ऊपर झापर तोरा से तो सारा भइल बा। आओ ना गोरकी हमर खाड़ा भइल बा, आओ ना गोरकी हमर खाड़ा भइल बा। पटेल डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।